राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका मेरे एक और नए ब्लॉग में। और 6:45 हो गया ना, 6:45 हो गए हैं। और माही भी आज ता टाइम तै उठ ली जल्दी है। मैं चाय बनाने लाग रही थी जब गेल गेल लोग जब रुके, मम्मा, मम्मा, फिर मोनू बाहर लेकर आया और मोनू चाय पीने लाग रहा है। दूसरी बार पी मैंने भी, दूसरी बार चाय पी। और भी कुणाल का लंच बना दिया, कुणाल जा लिया स्कूल में, ये बता स्टैंड पे बस भी नहा ली है। और है ना, आज तो सुबह सुबह बारिश आ गई। हाँ, मौसम कति सही ठंडा ठंडा हो रहा है। जन वो बूंद आएगी तो तेरे पे भी मुश्किल जा जाओगा। हाँ, फोन करके बूझ लिए जब। और मोटर लगा के पानी ऊपर चढ़ा दे, जितना आता है आ जाएगा, टंकी भर जाएगी। और इन्हें देख ले पापा बेटियां ने, देख क्यूकर लाग रहे हैं, देख, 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 हैं, हैं। राम राम जी सारे ने, गुड मॉर्निंग। मामा में करिए बेटे, लड्डू रे करिए। कहे तना कर, आप कर, अपनी मर्जी तो करेगी। हाँ, देख, कर दी ना। और भी देखो, बारिश होने लग रही है सुबह सुबह। मौसम कति सही ठंडा ठंडा हो गया। ये राम जी सा है, थोड़ी बार बरस कर फिर यो घाम भी काट देगा। हैं? और ये तो भी सारा काम पड़ा है, लागूंगी बस करण। मन्ने भी मैं करया है ना, बस कुणाल का लंच बनाया है और चा चू बना के पी है। पेड़ कति सही हरे भरे हो रहे हैं, चौगरदे का देखो कति अंडे। ये देखो भाई, पहुंच गया मैं गाड़ी धोरे, पर बारिश चाल रही है, काम नहीं चलेगा, सारी गाड़ी खड़ी है ए टू जेड। ये टीएम भी खड़े, हाईवा भी खड़े है, उस तरफ जेसीबी खड़ी है, उस तरफ ने पोपलैंड खड़ी है, उस तरफ ने फलोरी खड़ी है, सारी गाड़ी खड़ी है। आज काम बहुत मुश्किल चल रहा है, बारिश चल रही ना साथ के साथ। मैं तो न्यू आ गया घर ते, मगा कदे ज्यादा बारिश आ जा, जाया भी ना जावे। क्यों आड़े 10-15, 10 मिनट लग गए घर ते मेरी आड़े ती आने में। लो भाई, 11:30 हो गए हैं और काम को मेरा तो घणी बार का निमट रहा, कई देर हो ली। और मैंने ना एक जम्फर भी सीम लिया। और इब है ना माई सवाई है इब। मका रोटी बना लूँ है, तो रोटी तो मैंने बना ली थी, लेकिन खाई ना थी। मका खा ले बेटी का आधा टूक नाट की। फिर मका चल इन्हें सवा दे, तो मका फिर मैं बाद में खाऊंगी। रोवै थी घणी देर की, रोन लाग रही थी, मम्मा मम्मा करके ने। मका है ना रोटी खाऊंगी, फिर बालक को रोए जाओगा। तो फिर मैंने ना सवा दी और सवा के अर इब रोटी खाई है। और मैंने बनाया है बूंदी का रायता, बूंदी का रायता बनाया था, थोड़ा बचेगा, कुणाल ले लेवेगा। बूंदी का रायता था और सीत और प्याज काट लिए थे। और देखो ये बूंदी का रायता। और मैंने ना ये इतना सारा जीरा, हम मतलब मैं ना एक बजे वो कर लिया करूँ, भून लिया करूँ। तो ये भी ना है ना, वो मैं एक छोटी सी शीशी मंगा लूँगी डिब्बी में। और ये मैं कर लूँ बर्तन साफ, मेरे बर्तन पड़े हैं। मैंने कैमरे च खा ली। मैंने एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच मिर्च खा ली मैंने। काची मिर्च नरी बढ़िया लागे है। और ये ना देखो, मैंने ना कुकड़ी ली थी, ये परसों कुकड़ी ली थी। और ना एक तो मैंने कुणाल ती कल भून दी थी सत्संग में ताए पीछे, और ये दो रह रही हैं, एक ये आ रही, एक आज भून दूंगी, बालक खा लेगा। और नींबू का है ना, यो जो मैं बूंदिया में वो आया करे ना मसाला, ये वाला, ये वाला नींबू के यो लगा के और लगा दिया था। देखो यो रहा, न्यू का न्यू लगा दिया था। सब बढ़िया, इसी बढ़िया लगी कुकड़ी फिर। और ये मेरे बर्तन पड़े हैं, मैं वो बर्तन साफ कर लूँ। और माही देखो सोण लाग रही है। ये देखो आपने, पहले एक बार रायते ना फ्रिज में धर दो, ना खट्टा हो जाएगा, कुणाल आवेगा ना, खट्टा हो जाएगा। देखो आपने माही दिखाऊंगी, सोया है। एसी चल रहा है। मैं बर्तन साफ कर ल्यूँ। और मौसम भी सही हो रहा है। देखो, सुबह तो बारिश आवे थी, ये सही हो रहा, पर अभी कर लूँ, मैं बर्तन साफ कर लूँ। और देखो, थोड़ी देर मैं भी लोटूँगी, फिर जम्पर का तरपाई देखूँगी, चाहे फिर सूट काटूँगी। सूट आ रहे हैं मेरे, सूट काटूँगी, देखूँगी। आज तड़के ना बारिश के मारे इतना काम खराब हो गया। ईब पहला चक्कर भरण का नंबर आया दोपहर में, कती 1 बजण में 15 मिनट रह रही है। काम में ना चला सुबह। ईब थोड़ा साफ होया, जब रास्ते के घाम घुमा लाग्या, जब थोड़ा ठीक होया रास्ता। लो भई, 2:15 हो गए और देखो, देखो, फोन की मारी करो दे उठ लिया भी और मैं भी उठ ली। तो उठते तो आई आ गई हैं। और ये पानी आया आज हमारा, देख लो, 2:15 बजे। और कुणाल भी आ लिया स्कूल में तै। क्या ले रहा है? घाल ले ना, सारे ना घाल ले, घाल ले। बस, घाल देने सारे। रोटी धर, इन चम्मच तो उतार ले भाई, खा ले तो। देखते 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 पाँच के। ए, ए, माँ, ये कहाँ पे है? ये कहाँ है? ए, कहाँ है? ए! मैं बेटा छुप रहा था, छुप रहा था। हाँ, और पाग आई बे, ये पागा। नैनू का फेर छुपो, देख। कहाँ गया? ए, ए, कहाँ गया? ये रहा। हैं? मैं फोन मांग लिया, मैं चाय बनाऊँ, मैं अपने ती चाय बनाऊँ। कुणाल तो रात गैल रोटी खाण लाग रहा है। कुणाल का दूध ही गरम ना होवे, अपनी चाय बना लूँ मैं। दोपहर आओगा। बनाऊँ मैं। अटा, ले। ले भई, कुणाल जा लिया ट्यूशन पे और दूध ना पिया, नाट ग्या, न्यू बोल्या मामी मैं ना पीता। और है ना, मैं सीमण लाग रही हूँ सूट, बस बाजू बाजू लागणी रह रही है, बाजू लाग रही हूँ, बाजू की सिलाई करने लाग रही हूँ। और जम्पर हो गया वैसे तो तैयार। और माही खान लाग रही है नमकीन, नवाई है इब, नवा के लाई हूँ मैं, मैं रह रही हूँ। वैसे ही जम्पर का फिर बाजू लगा के फिर मैं नहाऊंगी, मैं भी ना नहा ली हूँ आज, मैं भी सो गई थी, माही की गैल सो गई थी जाता है, हैं। और देखो इसने क्या कर रहे हो आप? और दे ना दे नो, क्यूकर खिंडा रखी है नमकीन, या क्यों खिंडा दी? ए, मूंगफली भी है मैं तो भाई, खा ले। ला, खा ले। नहीं। मैंने पंखा चला दिया था, नू करे, मम्मा, ना, ना, अब पंखा में ना चलाओ, है ना, है ना? वह बंद कर दिया। ओके। बाहर क्या बोल रहा है? पापा। पिकॉक। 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 खा ले। और मैं इसके बाद जोर लगा दूँ एक बार, ठीक है। तो अभी 7 बज गए हैं और मोनू इब आया नहीं है, आज ही भी नहा लिया। और है ना, मैंने नींबू पानी बनाया है और बर्तन हो रहे मेरे घणे, बर्तन साफ करूँ। और मैंने है ना आलू उबलने धरे हैं, मैं कर रही हूँ पकौड़े बनाने की तैयारी। गेल गेल दूध हो जा है, दूध गर्म होने लग रहा है। और इसने देखो के कर दिया छोरी ने, ए भगवान, बिस्कुट ले रही थी, देख यो के कर दिया। कुणाल नींबू पानी पीवे है, किसा बन रहा है? बढ़िया। देखो, दूध गर्म होने लाग रहा है साथ के साथ, और ये आलू उबलने लाग रहे हैं। और ना आड़े चूल्हे पे नहीं पे, गैस पे बनाऊंगी। और बेसन छान दिया। हाँ, और भाई यो मोनू का दूध काढ़ दिया, दूध हो जा है, इसने ढक दूँ क्या होता है? और ये मेरे बर्तन पड़े, बर्तन मांजूंगी। कुणाल ने लगाऊँ हूँ बोतल भरने का, बोतल भर देगा। और ये बर्तन जचाऊँ, सीटी भी आने लाग ली मेरी। और है ना, मैंने ना, देखो ये मेरे पनीर है, मन्ने मिर्चा के पकौड़े घणे बढ़िया लगना, सही है, मिर्च घणी बढ़िया लगन लगी। ये उसी ये मोटी मिर्च घणी बढ़िया लागे है। देख के बोलन लाग रही। देखो नाल के पीछे पीछे भाजी रहे है। इनके बनाऊंगी पकौड़े, आलू के और प्याज के और मिर्चा के। इसने तो रहने दे, मैं तो सीळा पानी है। इन दो बोतलां ने भर का धरया। अब नीचले खाने अंदर का, ये मैं नीचले में है ना, वे एक भी ना धरी मेरे ख्याल में ते। ठीक, ले बर्तन जचा दूँ और साफ कर दूँ, वो दूध हो जाएगा इतना मेरा गर्म। और बेसन और घोल दूँ, इतना फिर फूल जाएगा। कितने के उतर गए पकौड़े? ये मिर्चा के तो उतर गए। उतर गए? हाँ, ये प्याज के तर लाग रही हूँ। हाँ, मम, लेट हो जाए घणी है। फिर आज बाहर होए गया, आज कोई आ गई थी जात है। हाँ, गोलू। लाग जाऊं तो फिर उन्हें अच्छा ना लगे ना। ये अगली ने सोचा मैं आ रही हूँ या बैठी कोन्या। जात है। रुक जा बेटा। बर्तन साफ करे हैं, दूध दाध गरम करया है। सिंक कति टाडा भरया था, नींबू का पानी बनाया था फिर थी। ये प्याज के तारूं पहला, फिर भी आलू के तारूं। कदे एक एक गानी सारे के तारूं पहला। ये क्या एड़ा गिर रखे? ये प्याज के ही था। सही है। न्यू ना देख ले, वा तो ऊपर लाग रही। ए, क्या हो गया? ना बेटा। ना बेटा। सारी फोन ना लिया करे। फोन का क्या करेगा? हैं? वो किसका फोन ले रहा है? मेरा ले रहा है। वो भी कदे तेरा, कदे मेरा। वो कल भी मेरा है ना। तड़के दो चार बूंद पड़ी थी, पकड़ थोड़ा या ना मैं पकौड़ा का वो हो गया। ना बेटा, रुक जा। वो पकौड़े तार लियो। ये शायद दिमाग में रहता है। जब मैं जब घोट दिया कर। चाहे पकड़ाला हो रहा हो, चाहे ना हो रहा हो। और जी, और है ना, दुकान पर ताऊ नु कहा, बोला, "इतने तक ये करोगे?" बोला। और ताऊ काढ़ा ना चढ़ी ना नूना कह दे, "भाई, इस मौसम में तुम पकौड़े खाओगे?" कह दे, भाई। हाँ, रुक जाऊं भाई। तार ले जल्दी, ठीक है। तार लूं, मैं ही तार लूं, फिर एसी में खा लेंगे। ठीक। एसी चला के कमरे में बैठ के खा लेंगे। हाँ, कमरे में खा लेंगे, अरे पंखे नीचे। गर्मी घणी लाग अड़े तो। वो रही है गर्मी की। ठीक है। ठीक है। लो भी तार लाई हूँ पकौड़े, सारे पकौड़े तार ले। और ना इतनी गर्मी बन गई थी रसोई में, कत्ती नरी तेज गर्मी लागत थी, पसीने भी नरे आवें थे। बेशक सुबह बूंद पड़ी थी, वाए को बात ना है। और है ना, और काम सारा निपटा लिया, वैसे भी पकौड़े खा ले मैं। मेरे तो खाण पर भूख लाग रही है, भूख गेला नींद भी आ रही है। और देवा के तमाशे कर रही है। तार ले सारे पकोड़े। कुणाल तै न्यू कहे एक आधा ही खाऊंगा बस मैं। बैठे हो ले तो भाई। हाँ, पकोड़े, चटनी, सॉस। बैठे हो ले। देखी ना दोनों भाण भाई, या तो सोवा है, देखे, ये हैं, देख, जा। और मोनू अपना दूध ले आया। ना बेटा, रुक जा। देखो, उसमें हाथ मारे इसने एकदम। दिखाइए, दिखाइए, हाथ दिखाइए। हाँ, कोई बात ना, पूछ ले, ले। खा ले बेटा एक आधा। बैठे हो जैसे ही डाला भाई। सारे पकोड़े खाओगे आज तैं, हैं? कुणाले, किसे लगे पकोड़े? मीते? आज तू भी खा ले। हाँ, मैं भी खाऊंगी, भूख लाग रही है घणी करड़ी। ले भाई, कर लिया है काम कुम, कई देर हो ली है। और है ना, मोनू भी याड़े है, एक दो दिन हो लिए ना जाता, क्योंकि नींद आ जावे है। सब दिन गाड़ी पर काम कुम लगा रहे है ना, बैठा बैठे, बैठे बैठे हार जावे है माणस कती। और माही ने सवाण लाग रही हूँ और कुणाल भी सो लिया है, देखो। और मैं पकोड़े खा लिए। जिसने खाणे हैं आ जाओ, इब तो बच रहे हैं। आज मैं लेट हो गई, आज कोई लुगाई आ गई थी मेरे धोरे, इस मारे ना टाइम तै बनाण पाई ना। तै न्यू सोची थी मैंने आज, बल्कि दोपहर में ही आए बाद मैं खाना टाइम तै बनाऊंगी कती। और सूट मेरा हो गया पूरा, तुरपाई तुरपाई करनी रह रही है जो पड़ा उस पर। और ये पकौड़े धर रखे, अड़े एसी में धर लिए, मैं कहा खराब ना होंगे। मैं कहा अगर रसोई में धर दिए तो फिर गर्मी हो है, गर्मी में तो वो भी खराब हो जाएंगे। और भाज भाज कती मैं ना इतनी जल्दी नहाई, इतनी जल्दी कती 2 मिनट में तो नहा ली। इतनी करड़ी गर्मी पड़े है बस। अर इब तो चमासे की गर्मी हुआ कि चमासे की तो वो भी सड़ी ओड़ होया करे। वो भी जी दुखी रहेगा इसमें तो। कि और जो मान ले आले कपड़े सुखा दे, के गेर देवे ना वे, और उनमें ना बदबू सी हो जावे है, बिना घाम ते ना वे सूखते, वो भी ना लागते सही। या तेरे मेरे मुंह पर हाथ फेरन लाग रही सोती सोती, बिनु चुप हो जा। और सोण लाग रही है जिसमें यू या गोड्या में। कई दिना पीछे पकौड़े बनाए हैं, और आज तो मैंने गैस पे ही बनाए हैं, चूल्हे चाल्हे पे कोना बनाए। चूल्हे पे है ना और बत्ती टाइम लागे, फिर कुछ पहला ही वार हो रही थी। और चूल्हे पे है ना एक सी आँच कोना रहती, गैस पे तो न्यू है, गैस ने मंदी भी कर ले, चूल्हे पे क्यूकर मंदी करे, चूल्हे पे तो आग बढ़े ही जावे है। हाँ, फिर एक बार मंदी होगी तो फिर अब कती बझ जावे है, फिर यो रासा हो है चूल्हे पे ते। गैस पे बंद हो जा, कम तै कम उन्हें दोबारा चला ते लेवे, चूल्हे पे तो और भी रासे बन जा हैं। तो यो था आज का अपना व्लॉग। किसा लाग्या, लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो, और जो चैनल पर नए हो प्लीज चैनल ने सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन दबा लियो ताकि आने वाली वीडियो की नोटिफिकेशन मिलती रहे। तो भई मिलते हैं कल और एक नए व्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय और भाई गुड नाइट।